नौजवानी में उन्हें गाल के पुठी रोटी के छड़ी वो गाल पान के याद न पहुंचे तर असि छाजे शब्द के पैदा थिया से असा जो दुनिया में अचण थियो है ए यो केड़ो मकसद है अगते हली असा जी वेसलाई में पर अच्छा थी तो गाल के भले थी असि चले पर हकीकत पांजी जाए ते हकीकत जरूर अख्तियार कर असि हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदके गुनाहगार कहलू पे ये सही दुनिया इश्क में फैल है इश्क के सदके जिते आशिक उते महबूब की जरूरत होंदी है जिते आशिक कला होंदो है तो महबूब मदनी घोट होंदो है आशिक के विच महबूब के विच में अचण वजण वारो कासिद जेको है जेड़ो आशिक जेड़ो महबूब तेड़ो उन जे विच में कासिद पर जिते अल्लाह आशिक होंदो है जिते मोहम्मद माशूक होंदो है उते में कासिद जी केड़े कासिद की जरूरत है जेकरे जरूरत है तो घट में घट में जिब्रील अलैहिस्सलाम जे कासिद की जरूरत है आशिक वो माशूक रे पाजो कासिद मोकली दो तो मुनी मुझे महबूब के वठिया हां कासिद जेको महबूब के वठन महबूब किथे सुतल है दुनिया जे तख्ते ते आरामी है उनके कासिद जी सदे उठारियो तो तुझो आशिक जो मथे तो सदे केड़ी सवारी है वो बुराक है बुराक आम तरह अरबी जो लफ्ज है बुराक माने कई बिजली की ताकत है एकड़ो दुनिया की बिजली थोड़ो कर्ज लगे तो हमरा में साह है कोन बिजली बड़े पी शाट हो जो मान तो बेलांग वारे चारे छड़ तो भले जीरो तो पप्पू मिनट जीरो हले तो खबर पड़े दोदन जी पर ही कई बिजली की ताकत जेते मतनी घोट सवार थियो बैठो है पर उन फर्क के ताकत कोने जो थोड़ो थी रसा से आने अख छिंद में अर्श अजीम अर्श मौला ते महबूब को देखो पर केड़ी हिदायत वठो ए की पे उन के ते महाराज
सारे सवार की वजह पर हिदायत जो अल्लाह पे मोकिले अॼु मुझे खुशी की रात है अॼु वठी अचे पर कीअं वठी अचां जथो दिल पियो वञे जल गई बहाने एॾी देर सताए जल वञे जल गई बहाने एॾी देर सताए गुलाब जे फुलनि जो पाए वञे ईअं तूं गुलामी जो मुंहिंजो महबूब जे हार पाए वञे गुलामी जो बि थी गुलामी जो बि थी गुलामी जो बि थी जबरदस्त है जो अल्लाह एडो तकलीफ़कार हुन जो तो महबूब के शान है का सते पियो और की वठी जा रब जी ज़ात बात फरमाए थी तो तू की वठी अच ये घोट के मोर बधाए अजीज करीब यार दोस्त जी पासा पाछन में जिहार सिंगार करे वेंदा आहिन तू उन घोट के केडी खुशी हुंदी है ओ केडी जगह वठी अचो देखो घोट जी दिल की ठरे घोट जी दिल की ठरे
सिपाही मजर अदा थोरो खामोश किथे अची विया सिपाही में जमादार तो थिए त हलड़ी मटायो वञे जमादार मां ऐसे जो तो थिए त मागे ॻाल्हाइणी बंदि अला करे नी गाजल सवली करे पर ही त जबेली जहिड़ी हस्ती आहे सभिनी मलाइकनि ते हुनखे फज़ीलत आहे उहा कहिड़ी हस्ती हूंदी पर रब जी ज़ात चवे थो ईअं न आहे तोखे फज़ीलत मलाइकनि जे मथां आहे ई तॾहिं जॾहिं तूं मुंहिंजे अर्ज़ीअ जो ग़ुलाम आहीं तॾहिं इन ॻाल्हि जे करे अदब सां उथारी मथां त तूं अदब जी जाइ विसरी वञे तूं मलाइकनि जो सदन मेहमान
करे या खलास साईं इन अक़ीदे खां चल पनाह दे असांजो इहो अक़ीदो आहे असांजो इहो ईमान आहे त असांजो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिस्मानी तौर 18 साल रब साईं वटि महराज जा पूरा कयो या तस्दीक जब फैल जिस्मानी सचो फैल जिस्मानी सचो फैल जिस्मानी सचो दुनिया का कयामा है फैल जिस्मानी